तो इस प्रकार से जो सै ना पंडित जी नै आड़ै इस कविता में जो बताया है ना कि मुझको भी बदनाम किया। हाँ जी। ये परमात्मा को भी बदनाम करते हैं। ये जो नाना धर्म है ना, हाँ जी, हाँ जी। ये असली तो या है, कहना नहीं चाहूँ था मैं, लेकिन आगी बात मुंह पे, ये तो परमात्मा की भी धज्जी उड़ाते हैं, परमात्मा को भी एक साधारण मनुष्य बना देते हैं। जो अज्ञानियों का काम है ना, वो काम इनने कर रखे। एक मेरे याद आ गई छोटी सी बात। हाँ। इसकी राम रहीम की सभा हो रही थी। था तो वो ड्रामा एक और। हाँ, बिल्कुल। ये क्या कर रहे हैं, 10-5 आदमियां ने तैयार करते हैं, हर प्रोग्राम में न्यारे। सारी चीज रटी रटाई होंगी। बिल्कुल, बिल्कुल। अब तमने ये बात बोलनी भाई, बिल्कुल, बिल्कुल। इससे न्यारा कुछ नहीं बोलना है। बिल्कुल। तो जिस प्रोग्राम में ये दीक्षा दिया करे ना, ज्ञान, और जो नाम दान करे। नाम दिया करे। तो जी, वो कोई प्रोग्राम है बहुत पुराना, उड़े एक लुगाई खड़ी होकर कहे है, अक मैं जी इतने सालां तै जुड़ रही थी आप गेल्या, और कद्दे दर्शन नहीं होए थे आप। आज दर्शन होए हैं, एक बात मैं कहना चाहूँ। बोले, मैं तड़पदी रहंदी, मन्ने भी गुरुजियां के दर्शन हो ज्या, गुरुजियां के दर्शन हो ज्या। एक बार बोला, मेरे पड़ोस की आवै थी को, और मन्ने उस तै कह दिया कि म्हारा प्रसाद ले आइए। तो बोले, वा थोड़ा सा प्रसाद ले आई म्हारा। तो बोला, जो मन्ने प्रसाद मिला, मैं बड़ी फूल गी, बोला, खुशी में मेरा ठिकाना नहीं था। लेकिन जो ये बोला, मन्ने आँख खोल के देख्या ना, तो तीन छोटे छोटे बच्चे प्रकट हो गए अपने आप। और वो बोले, बोला, माता, हमने भी प्रसाद दे दे। बोला, मैं न्यू देखूं, मेरे धोरे थोड़ा है, थारे तो भी दे दूं, क्यूकर काम चालेगा? तो भी बोला, मन्ने जो है, दो दो दाने बालक करके उनते दे दिए। हाँ, सब ताईं दे दी। बोला, प्रसाद लेंदे और वो अपने असली रूप में आ गए। वो थे बोले ब्रह्मा, विष्णु और महेश। और वो हाथ जोड़ कर बोले, बेटी, जो थारा गुरु है ना, उड़े ती तो म्हारी भी पहुंच कोन्या है। तो हमने न्यू छल करके बोला, ये बालक का रूप लेके छल करके तेरे पे प्रसाद लेना पड़ा, नहीं तो म्हारी भी हिम्मत नहीं है उसकी सभा में जाने की। बिल्कुल, बिल्कुल। तो ये इस प्रकार का आडंबर रचे हैं भगवान। हाँ। ये वही बात है, मुझको भी बदनाम किया। बिल्कुल, बिल्कुल। परमात्मा ने भी बदनाम करा है इस प्रकार की कहानी रच के। परमात्मा को बदनाम तो करे रखे। जी। सारे धर्मों की धज्जी उड़ा करके, असल में जो हमारा पुरातन सनातन जिसको कहते हैं, उस धर्म की भी धज्जी उड़ा दी ना। हाँ जी। मुझको भी बदनाम किया, बेईमान जगत में पाया तू, और सूरत तक भी ना देखी, ये चीज कड़े ते ले आया तू। जो पहले हक बनता है, और पंडित जी का इशारा है कि भाई पहले वेद ने जान ले अच्छी तरह से। हाँ, ठीक बात। जब वेद ना जाने तने, तो नजदीक ना गया तू वेदों के, शास्त्रों के, तो फिर तने यो न्यारा धर्म कहाँ ते लिया तू? सूरत तक भी ना देखी, ये चीज कड़े ते ले आया तू। तेरे कैसे बेईमाना का हर पे ध्यान नहीं होता। बहुत खुल के बताया पंडित जी ने, आड़े तो कति तोड़ के रख्या। तेरे कैसे बेईमाना का हर में ध्यान नहीं होता, और धर्मराज के घर पे जाके देखे आदर मान नहीं होता। तेरी कोई उड़े जा करके जो है ना, तेरे जूते लागें। जी। तेरा कोई सम्मान नहीं होगा, क्योंकि आड़े तू ठग ले लोगों ने, आड़े बहका करके जो है ना, ऐशो आराम लूट ले, अय्याशी लूट ले तू आड़े, जी। खोटे कर्म कर ले, लेकिन जब धर्मराज के पेश होगा, जब तेरा उड़े कोई किसी किस्म की जो है, तेरी इज्जत नहीं होगी। धर्मराज के घर पे जाके तेरा आदर मान नहीं होगा। और वेद शास्त्र पढ़े बिना कदे पूर्ण ज्ञान नहीं होगा। पूर्ण ज्ञान नहीं होता। पूर्ण ज्ञान नहीं होता। और इस योनि में, गजब करके दिखा गया भाई, इस योनि में धर्म छोड़ दे तो फिर इंसान नहीं होता। जी। यानी मनुष्य शरीर पाकर भी इंसान तो खत्म हो गया। जी। पहली बात तो यह। बहुत गजब की बातें हैं पंडित जी की। जी, जी। मनुष्य शरीर पा करके धर्म का त्याग करने से मनुष्य तो खत्म हो जाता है। जी। कोई भी, यानी आड़ै वैसे तो घणी लंबी बातें हैं, खास करके ब्राह्मणों के ऊपर जोर दे रखे, क्योंकि धर्म के मालिक ब्राह्मण हैं। जिम्मेवार ब्राह्मण हैं। जी। संचालक ब्राह्मण हैं। वो एक म्हारे लोकल व्यवहार में कहा करें, भाई, चणा उछल जाए तो के भाड़ टूटे है। हाँ, हाँ, ठीक है। लेकिन ये असली में जो सै ना, मालिक होते हैं। ब्राह्मण ही धर्म का प्रतीक, यानी एक प्रतीक है। जी। जैसे धूमा अग्नि का प्रतीक होता है, जी। इसी प्रकार ब्राह्मण भी ब्रह्म का प्रतीक होता है। ठीक बात। और धर्म का मालिक होता है। जी। और धर्म का संचालक होता है। जैसा ब्राह्मण लोग करते हैं, प्राचीन में तो ऐसा ही था कि और लोग भी वैसा ही करते थे। जी। और ब्राह्मणों से पूछ पूछ करके मैंने ऐसा देख्या था, सुण्या, एक जगह पढ़्या भी था मैंने कि सतयुग में ऐसा था कि जो वैश्य लोग थे अर क्षत्री लोग थे, वो ब्राह्मणों का 6 महीने पहले तो न्योता दिया करते। 6 महीने पहले, नहीं तो टेम नहीं उनके पास। जी। और 6 महीने पहले न्योता दे करके, कोई सवारी सुरियां का साधन ना था, पीठ पर बैठा करके ले के आते अपने घर। और पीठ जिमा करके, दक्षिणा दे करके, और जो जाणना चाहते वो जाण करके, और जो कराना चाहते धर्म में परिवर्तन वो करा करके, और पीठ पर बैठा करके उनको छोड़ के आते थे। एक तो या बात मैंने सुनी और देखी, और एक या बात देखी मैंने, कई पंडितों से भी सहमति करी इस बात की तो, कि हर वैश्य और हर क्षत्री, केवल शूद्र ने छोड़ करके, 6 महीने में हर एक ब्राह्मण का जो सै ना, निमंत्रण दे करके अपने घर में बुला करके जिम्मण करते उसका। और दक्षिणा में जितना धन कमाते, जमींदार तो खेत में जितना अन्न कमाता वो, और राजा जितना कर के द्वारा, यथार्थ कर के द्वारा धन संग्रह करता वो, उस ब्राह्मण के सुपुर्द कर देते। जी। ल्यो महाराज, यो है। और यो आपका है। ऐसा मैंने लेख पढ़्या भी था एक जगह कि ब्राह्मण लोग जो सै ना, उसमां ते जितनी इच्छा होती तो ले लेते, और नहीं तो यो कहते थे, भाई बरत तू, अपना काम चला ले भाई। ऐसा ब्राह्मण लोग किया करते थे। ये तो दो युगों में, सतयुग में और त्रेता में ऐसा था, लेकिन द्वापर में आके परिवर्तन होया कुछ धर्म में, क्योंकि धर्म के चार चरणों में ते एक चरण टूटने ते तो त्रेता आया। किसी वो धर्म की हानि होने की वजह से अगर आणा था दूसरा युग द्वापर, लेकिन द्वापर आता तो धर्म के दोनों चरण टूट जाते, दो ही रह जाते। जी। उड़ै जो सै ना, ऋषि लोगों ने बहुत विधि करके, जुगती करके त्रेता युग को ले आए। और द्वापर में दो चरण गिर गए धर्म के। केवल दो चरणों पर रह गया, और इस कलयुग में केवल एक चरण है। हाँ जी। तीन चरण क्षय हो रहे। पंडित जी ने तो गा भी रख्या है, पृथ्वी बोली धर्म के स्यामी, जी। चार चरण थे तेरे, और तीन चरण तेरे क्षय हो गए, के बाकी रह्या मेरे। तो उस कविता में पंडित जी ने यही धर्म बताया है। जी। तो आड़ै जो सै ना, इस कविता में भी पंडित जी ने जो सै ना, मुख्य ब्राह्मण लेकर के जी। जो इस योनि में धर्म छोड़ दे, तो फिर इंसान नहीं होता। जी। तन्नै धर्म छोड़ के कुरान उठा ली, देखे कती नहीं शर्माया तू। ये तो यूं समझ ले, अक भाई, म्हारे ब्राह्मण भाइयों की धज्जी उड़ा रखी पंडित जी ने जिस कविता में अपनी में जी। वो बातें बता रखी कि ब्राह्मण ने असलियत में क्या करना चाहिए। ज्ञान जाओ, पंडित जी की कविता और हमारे शास्त्रों का मत एक मार्ग दिखाता है। सत्यकाम ने गुरु की गऊओं को, देखिए कितने दिन तक चरा दिया। जी। जहां गई वहां साथ चला गया, प्रेम तै ओदर भरा दिया। सत्यकाम ने गुरु के वचन को धर्म नाव में तरा दिया। जी। फिर प्रेम की बाणी सुणा सांड ने, देखे ब्रह्म का दर्शन करा दिया। जी। यानी आड़ै पंडित जी ने और हमारे शास्त्रों ने भी ऐसा ही कहा, यूं दिखा दिया कि जीव मात्र ज्ञानमय है और तू चाहेगा उड़े तो ज्ञान प्राप्त हो जाएगा। जी। लेकिन जब होगा, जब तू अपने धर्म का पालन करेगा। इसलिए चार हिस्सा में बांट करके और चारों धर्मों का जो है ना पालन करने के लिए चारों को सशक्त कर दिया। ठीक है। कि भाई अपने अपने धर्म का पालन करो। तो फिर दूसरी कली में जो है ना, पंडित जी ने क्षत्रियों के लिए बताया कि भाई क्षत्रिय का धर्म तो क्या था, करण के लाग गए। धर्म बिगाड़या चाहवै सै तू, छतराणी की छोरी का। नहीं ना? हाँ जी। धर्म बिगाड़या चाहवै सै तू, छतरापण की, छतरियों। हाँ, रजपूतां की छोरी का। हैं? रजपूतां की छोरी का। रजपूत, हाँ। धर्म बिगाड़या चाहवै सै तू रजपूतां की छोरी का। और मालिक मुलजिम बना दिया तने नगप लगे की मोरी का। यानी मालिक को मुलजिम बना देना तेरे हाथ में पावर थी, क्योंकि ब्राह्मणों ने क्षत्रिय को अपनी सुरक्षा के लिए, यज्ञों की सुरक्षा के लिए चारों दंड दे दिए। साम, दाम, दंड और भेद। और इसने फिर क्या किया कि ब्राह्मण को ही मुलजिम बना दिया। ब्लेम पर ब्लेम लगा दिए। जैसे बैन ने ब्रह्मचारियों को जाकर सता दिया जंगल में। जी। उन ब्रह्मचारियों ने बोला, भाई, वो पागल हो तुम, कौन दूसरा है? राजा में सात जो है ना देव काम करते हैं। और राजा ये भगवान होता है। जी। और आज से पीछे अगर तुमने दूसरा का धर्म को, दूसरे को मान्या और दूसरे का भजन किया, तो दूसरे तो मत तो भुंडा नहीं होगा और कोई। उन ब्राह्मणों ने जो है ना, उन ब्रह्मचारियों ने बैन को भस्म कर दिया। जी। एक दृष्टि से। तो आड़ै जो है ना, इस कली में मालिक को मुलजिम बना दिया। ये क्षत्रिय ने धर्म गिराया, क्योंकि क्षत्रिय ही धर्म के रक्षक थे। जी। ब्राह्मणों की रक्षा क्षत्रियों के हाथ में थी। और ब्राह्मणों का काम था केवल यज्ञ करना। जी। और यज्ञ की दक्षिणा जब ले लेता है, तो वो किसी से किसी प्रकार की द्वैतवाद नहीं करता। हाँ, नहीं करेंगे जी, बिल्कुल। क्योंकि उसका धर्म नहीं है। ये धर्म था क्षत्रियों का। आड़ै पंडित जी ने खोल के बता रखी, बड़ी गजब की बात है। जी, जी। धर्म डिगाणा चाहवै था तू रजपूतां की छोरी का, और मालिक मुलजिम बना दिया तने नगप लगे की मोरी का। और अपने घर में लेके बड़ गया माल कीमती जौहरी का। यानी कति पंडित जी ने प्रत्यक्ष कर दिया कि भाई क्षत्रिय ने क्या किया। नहीं तो नहीं होता ऐसा। जी। अगर क्षत्रिय अपना धर्म नहीं छोड़ता और या लूटपाट नहीं करता और प्रजा का कर नहीं लगाता नाजायज, तो ये नहीं होता। ये अपने घर में लेके बड़ गया माल कीमती जौहरी का। टैक्स पे टैक्स लगा करके, टैक्स पे टैक्स लगा करके और इतनी प्रॉपर्टी इकट्ठी कर ली। आज के एमएलए धोरै देख लो, एमपियां धोरै देख लो, फिर जो कई कई अरब की, कई कई लाख की, कई कई करोड़ की प्रॉपर्टी पावै। जी, जी, जी। के काम भाई? ये तो पब्लिक के लिए है। जी। पब्लिक की रक्षा करो, पब्लिक की सेवा करो। गरीबों को तो जो है ना, उनकी मदद करो, लेकिन ऐसा नहीं। पंडित जी ने आड़े इतना खोल के बता रखा है कि अपने घर में लेके बड़ गया तू माल कीमती जोहरी का, और दोनों चीज धरी तेरी जड़ में, बण्या मुकदमा चोरी का। इसे जुल्म में मारा जागा। ये नहीं तो राजा के पास विचार करके देखो कि सब प्रकार की सुविधा होती है। राजा तो, धर्म का पालन करना आसान है राजा के लिए। जी। एक गरीब के लिए तो बहुत कुछ मेहनत करनी पड़े, यानी दान न करने के लिए ला ले। भाई, दान करने के लिए गरीब ने तो धनी जरूर से एकत्र करना पड़े। जी, जी। और मेहनत करनी पड़े, जब 10 रुपये कमाए जा, और जब 10 रुपये कमा के 5 रुपये अपने जीविका में और 5 रुपये दान करे। और राजा जो है ना, यथार्थ कर लेकर के प्रजा से, और उस प्रजा की रक्षा करे, यही दान है। उस कर के द्वारा ही प्रजा की रक्षा करना, यही राजा के लिए उत्तम दान है। जी। यही राजा का यज्ञ है, यही राजा का शुभ कर्म है। और नहीं तो फिर नरक में जाओगा। हाँ जी। वो राजेश्वरी, तपेश्वरी तो राजेश्वरी, और राजेश्वरी तो नरकेश्वरी। ये है वो मार्ग। जी, जी, जी। जो अपने इस तरह का अपनाते हैं राजा, जो सब क्यांहे के मालिक होते हुए अगर धर्म नहीं करते और प्रजा की रक्षा नहीं करते, तो उनका यो हाल होता। जी। इसी जुल्म में मारया जागा, चोर पाड़ पे थ्याया तू। सूरत तक भी ना देखी है, चीज कड़े ते ल्याया तू। इसी जुल्म में। हैं? इसी जुल्म में मारया जागा। इसी जुल्म में मारया जागा, चोर पाड़ पे थ्याया तू। यानी विचार करके देखे कि ये जुल्म है, उनके लिए जुल्म है जिनके हाथ में सब कुछ है। वो चाहें तो प्रजा को सुखी दे सकते हैं, प्रजा को सारी प्रकार की सुविधा दे सकते हैं, प्रजा का कल्याण कर सकते हैं। ये कल्याण नहीं है, ये तो प्रजा को गुमराह करना है। जैसे अन्न बांटना, भाई, मकानों के पीसे देना, भाई, लैटरिन बनवाना। अरे नहीं, प्राचीन में भी तो लैटरिन जाया करते होंगे ना, अक इब जाण लागे। प्राचीन में भी तो अपने मकान बना के झुपड़ी झापड़ी घाल कर जिसा गुजारा करते होंगे ना। जी। ये मदद नहीं है, ये धर्म नहीं है, ये तो अधर्म है। उनको जो सै ना गुमराह करना है, उनको विपरीत मार्ग दिखाना है, इसी से तो पाप बढ़ता है। ये नहीं, बल्कि उनको सन्मार्ग दिखाओ और उनमें हिम्मत बनाओ, साहस बनाओ, आत्मनिर्भर बनाओ। ये धर्म है। जब तक आत्मनिर्भर नहीं बनेगा, जब तक कल्याण नहीं हो सकता। फिर तीसरी कली में वैश्य के लिए बताते हैं पंडित जी। मेरी दुनिया में बांस उठ गई। गई बांस उठ, हाँ। हैं? हाँ जी, हाँ जी। मेरी दुनिया में बांस उठ गई, निरभाग कर्म की हीणी सूं, अर खुद मुख्तार रहा करती, आज मोहताज बिराणी सूं। हाँ, मेरी दुनिया में गई बांस उठ। हाँ, मेरी दुनिया में गई बांस उठ। निर्भाग कर्म की हाणी सूं। निर्भाग कर्म की हाणी सूं। अर खुद मुख्तार रहा करती, आज मोहताज बिराणी सूं। जी। और मेरी होणी ने मत हड़ राखी, अकलमंद घणी स्याणी सूं। देखो, पंडित जी ने कविता के माध्यम से जीव को इतना सचेत किया कि सब के सब ज्ञानी हैं, सब के सब धर्म को जानते हैं। कोई भार्या बात नहीं है। जी। और वैश्य ने जो करना चाहिए था वो न करके और धन को दबा लेता है। जबकि वैश्य का धर्म है सबसे मुख्य के धन कमा, मेहनत से, यथार्थ ईमानदारी का। जी। और उस धन के द्वारा ब्राह्मणों को दक्षिणा में यज्ञ करवा के दक्षिणा दे। जब तेरा कल्याण होगा, नहीं तो नहीं होगा। जी। क्योंकि जिस देश के, जिस मुल्क के, जिस समाज के ब्राह्मण संतुष्ट नहीं, ब्राह्मणों को सब्र नहीं, ब्राह्मणों को शांति नहीं, वो कोई भी जीव मात्र शांत नहीं हो सकता। क्योंकि समंदर में पड़े हुए जितने भी लाकड़ हैं, वो अपनी मर्जी से नहीं शांत हो सकते। वो तो पानी की हाल मिटेगी ना, जब शांत होंगे। इसी प्रकार यो ब्राह्मण जो सै, यो एक समंदर रूप है, एक जल, अथाह जल है। जब तक इसकी हाल नहीं मिटेगी, जब तक किसी जीव मात्र की, किसी धर्म की हाल नहीं मिटेगी। ठीक बात। तो आड़ै पंडित जी जो है ना, वैश्य कर्म को यूं जताना चाहते हैं जी। कि तन्नै क्या करना चाहिए। दुनिया में मेरी गई बांस उठ, निर्भाग कर्म की हीणी सूं। हाणी सूं। हाणी सूं। और खुद मुख्तार रहा करती, मैं आज मोहताज बिराणी सूं। जी। और मेरी होणी नै मत हट राखी। होणी कहते हैं जो विपरीत भावना है, जो विपरीत नजर सै, जो विपरीत सोच है, उसको होणी कहते हैं। जी। क्योंकि देखने में अगर गलत देखता है तो उड़े तो पाप शुरू हो। रूप को रूप पर तक रहण दे बस। है तो ईश्वर का स्वरूप, जी। लेकिन ईश्वर का स्वरूप ना देख के और उसमें नाना भाव देखना और नाना इच्छाएं प्रकट करना, यही पाप है, यही माया का मोहित करना है। जी। तो आड़ै पंडित जी जो है ना, यूं बता रहे हैं कि इस माया में मोहित मत हो। मेरी होणी नै मत हट राखी। घणी अकलमंद स्याणी सूं। और पतिव्रता का धर्म मेरा, मैं चाप सिंह की छतराणी सूं। मुंसिफ बैठे अदल करण नै, मुंसिफ बैठे अदल करण नै, मुलजिम बण्या बणाया तू। भाई गजब खोल के बतावण में और मैं समझावण में पंडित जी ने कमी नहीं रखी। जी। देखां हम के हर कार्य में कहीं मुलजिम का काम तो नहीं करे। शाह का काम तो कदे 100 कोस दूर हो। जी। क्योंकि जहां कपट है, जहां छल है, जहां मक्कारी है, जहां झूठ है और जहां बेईमाना है, वो सब का सब जो है ना, पाप कर्म है और नरक का मार्ग है। जी। आड़ै पंडित जी यूं ही जताना चाहते हैं कि कहीं ऐसा तो नहीं कर रहा तू, मुलजिम बण्या बणाया तो ना बन, पकड़्या हो तू कति। और फिर चौथी कली में बताते हैं पंडित जी। जी। जुणसी तेरै बीमारी थी। जुणसी तेरै बीमारी रे, मिल जा ईब दवाई रे। जुणसी तेरै बीमारी थी, तनै मिल जा ईब दवाई रे। और दया धर्म का खोज करया ना, लाज शर्म ना आई रे। देखो पंडित जी क्यों कह रहे हैं भाई, या बात के कहने की है, लेकिन उन तीनों कलियों का जो बताया, जिस तीनों कलियों में, उसका उपसंहार, उसका असली मुद्दा क्या बनेगा, क्या करना पड़ेगा, यूं बता रहे हैं कि भाई असली बात जब बनेगी जब तेरे हृदय में दया धर्म होगी। जी। नहीं तो भाई दवाई तो उसको कहते हैं जो तेरी बीमारी को दूर कर देगी। लेकिन या बीमारी उस वक्त मिटती है जो बीमारी लग गई इस जीव पे। पंडित जी यूं बता रहे कि नरक में पड़ेगा ना, जब तेरी आंख खुलेगी। जी। जब तन्नै बेरा पटेगा। दुखों पर दुख उठावैगा, बीमारी पर बीमारी लागेगी। वैद ले जाएंगे सारे पीसे, डॉक्टर ले जाएंगे सारे पीसे। जितना धन कमावैगा तू ईमानदारी, बेईमानी तै और बेईमानदारी तै, उसनै सबनै डॉक्टर ले जाएंगे, तन्नै दुख देगी। जी। आड़ै वा बात बता रहे पंडित जी। जुणसी तेरे बीमारी थी, तन्नै मिल ज्या ईब दवाई रे। जी। अर दया धर्म का खोज रह्या ना, लाज शर्म ना आई रे। अर पतिव्रता का धर्म डिगावै, तू दिल का बण्या कसाई। यानी इस शरीर में इस जीव की संगनी, इस जीव को धर्म मार्ग दिखाने वाली केवल एक बुद्धि, जिसको पतिव्रता कहे, राधा कहो। हमारे कुछ शास्त्र तो राधा भी कहते हैं, क्योंकि बदले में कुछ ना लेकर के, और जो इसका उपकार करे, जो इसको सन्मार्ग दिखावे, वो जो सै ना, राधा होती है। तो आड़ै जो सै ना, बुद्धि का जिक्र कर रहे हैं पंडित जी। जी। बहुत गहरी बातें हैं पंडित जी। जुणसी तेरे बीमारी थी, तन्नै मिल ज्या ईब दवाई रे। और दया धर्म का खोज रह्या ना, लाज शर्म ना आई रे। और पतिव्रता का धर्म डिगावै, तू दिल का बण्या कसाई रे। और कह लक्ष्मी चंद, मेरे पति के बदले में तू फांसी चढ़ जा भाई रे। हाँ, मेरे पति के बदले में जी। तू फांसी चढ़ जा भाई रे। लक्ष्मी चंद गया बखत निकल। जी। इब कर मल के पछताया तू। कति खोल के बतावण में के कमी राखी? जी। लक्ष्मी चंद गया बखत लिकड़, इब कर मल के पछताया तू। जी। भाई, सूरत तक भी ना देखी, ये चीज कहाँ से ले आया? तो पंडित जी ने इस कविता में कितनी साधारण तरीके तै जी। और कितने खुले तरीके तै चारों वर्णों के धर्मों का यूं खुलासा किया कि तेरा क्या है, तेरा क्या है, तन्नै क्या करना चाहिए, तन्नै क्या करना चाहिए। शूद्र नै केवल दया की जरूरत है और सब धर्मों का मूल दया है। जी। दया धर्म का मूल है और पाप मूल अभिमान। भाई तुलसी दया ना छोड़िए, देखे जब तक घट में प्राण। प्राण, हाँ जी। तो आड़ै उपसंहार में पंडित जी ने इसलिए कहा कि भाई तेरे सब पापों का नाश करना और सब पापों को जो सै ना विकसित करना, एक दया और अदया पर बात। जी। तो तू दया को धारण कर। इस तरह की बातें जो है ना पंडित जी ने इस कविता में बताई। जी।